अभी सुबह सुबह के समय हो चुके हे, हमन उठ गे हन। ओखर बाद फिर मैं ह सब्जी सुधारे में लग गे हंव। एक गोभी ला आप मन ला दिखात हंव, कल हमन बाजार से लेके आए हन। अउ शाम के हमन गे रहेन ना, अंधेरा होत रहिस हे त, तो अपन अपन ले चिल्लाए लगिस हवय सब्जी वाले मन ह। कोनो 50 रुपया किलो कहत रहिस हे, त कोनो 30 रुपया किलो। बस साइज वाले, जेखर अच्छा साइज के रहिस, तेन मन ह जादा महंगा बोलत रहिस हे, अउ जेखर छोटे साइज के गोभी रहिस हे, तेन ह 30 रुपया किलो म दिस। त हमन 30 रुपया किलो वाले लिए हन, काबर के ठीक ठाक कंडीशन म भी रहिस हे, तेखर सेती। अइसे नइ हे कि कम म देथे त खराब वाला ले लेन, अइसे नहीं। तो मैं अभी मसाला डाल के बनात हंव एमा। मसाला ल दिखात रहेंव मैं आप मन ला, एहा हरा सब्जी वाला मसाला हे, गरम मसाला, नॉनवेज वाला नो हे। तो अभी के जेन गोभी हे, वो मसाला म ही ठीक लगही, अउ अभी जेन आने वाला हे, तेन ह बिना मसाला के। तो धनिया पत्ती मैं बाद म डाल दिए हंव। ओखर बाद फिर ये जेन अभी ये वाले क्लिप हे टीवी वाला, ओह दोपहर नहीं, शाम समय के। तो चिंटू टीवी देखत रहिस हे अउ अपन ड्राइंग वाले जेन बुक हे, ओमा गोदा गादी करत हे। त मैं ह जल्दी रंगोली बना लिए हंव, काबर के टाइम नइ मिले चिंटू के साथ म, अउ रंग ला भी गिरा दिए चिंटू ह। पीला रंग अउ संतरा रंग दूनों कलर ला मिक्स कर दिए हे गिरा के। चिंटू, अउ कोलिहा कइसे नरियाथे बेटा? अउ डॉगी हा? अउ एलिफेंट? अउ लॉयन हा? लॉयन हा? चिंटू, काखर फोन हे? हाँ, हाँ, चल फोन ला काट दे। अब कोलिहा कइसे नरियाथे? अउ डॉगी हा? अउ कैट हा? अउ एलिफेंट हा? अउ लॉयन हा? Lion, lion. Rabbit नहीं, पहले लॉयन का बताओ। लॉयन के आवाज निकाल। हाँ, ऐसे नहीं करे रे। नटखट कहिथे ना, तइसने टाइप के हवय। एक से एक के डायलॉग मारथे, मतलब कभी-कभी इतना समझदारी वाला बात कर देथे ना, ऐसे मतलब हद पतियाथंव मैं कि कइसे इतना समझदारी आ जथे कहिके। कोनो बेर ना रोए के एक्टिंग करबे त मम्मी चुप चुप, मम्मी आंसू आत हे, चुप चुप, ऐसे कहिके घलक बोलथे त अच्छा लगथे। हाँ, आम खाथे चिट्टू। आम खाथे, बड़ खाथे मम्मी। कोन है बेटा? अउ गणेशू के आवाज निकाल तो। गणेशू कैसे बोलथे बता ना। गणेशू कैसे बोलथे बेटा? गणेशू कैसे बोलथे बेटा, बता तो। मम्मी, मम्मी, हाँ? बोला ना। हाँ, ले गणेशू के आवाज निकाल ता। मम्मी। गणेशू का बोलथे बेटा, ले बता। हाँ? मम्मी, मम्मी, सुसु। सुसु करबे? तो सुबह तो आज जल्दी उठ गे रहे हन, घड़ी देख के, घड़ी ह दिखत रहिथे ना आँखी के सामने, नींद खुलथे त हलोईच ह दिखथे, तो 6:30 बजे आज उठ गे रहे हन, घड़ी के कमाल है ना। तो अभी शाम के समय हो चुके हे, मैं दिया बत्ती लगा दिए हूँ, रंगोली बने हे तेरे में। और आज तो सुबह हमन ह नहाए खाए के बाद म जीतू के साथ ही साथ बुआ मन इहाँ जाबो कहत रहेन, जीतू हमन ला छोड़ दी बुआ मन के घर कहिके, लेकिन का करबे, नइ जाए ल मिलिस हे चिंटू के सेती, चिंटू के वजह से देरी हो गिस थोड़ा से। बाकी नहा तो लिए रहे मैं ह, तैयार भी हो गए रहे, लेकिन नइ जा पाए हन बुआ मन इहाँ। अभी फिर से सुबह हो चुके हे और यह बुधवार के सुबह है और ये वीडियो ह जाही गुरुवार को, है ना। तो अभी जीतू सुबह सुबह चिंटू बर खई लेके आथे, तो वाले खई ला चिंटू के बैग म रख दिए हे। जीतू बहुत खुश हे ओकर बैग ला देख के। ओकर बाद फिर हमन शाम को, ये शाम के समय, तो शाम, हाँ, शाम के समय कै बजे नहीं पता जी। तो मैं बुआ मन इहाँ आए रहे हन, बुआ मन इहाँ आए रहे हन हमन। अउ एदे हमन ला भिंडी देइस हे उंखर बारी के, एदे वाले बारी के भिंडी। अब हमन घर जात हन। मम्मी, वही ना। हैं? चाचा बोही बेटा तोला। वो तो चाचू आथे ना। ये तो मैं सामान पकड़े हूँ ना, मैं नहीं बोह सकूँ बेटा। चल काऊ दिखाई, काऊ। आ, आ, आ। नहीं जाता। चुप ना, बदमाश। मैं अभी घर आ चुके हूँ और घर आए के बाद में, मतलब, मैं बहुत समय के आ गे रहे हूँ, लेकिन लाइट 2-3 घंटा हो गए गोल रहिस हे, त बाहर में ही रहे हन। ओकर बाद कुछ देर पहिली घर अंदर आए हन, जब चिंटू कहिस हे, "चल घर अंदर" कहिके, त घर अंदर आ गे रहे हूँ। ओकर बाद जीतू आइस हे ना, त मोला मुँह धो के आ कहिस हे, काबर कि मोर आँखी बहुत जलत हे, तो मैं मुँह धो के आए हूँ अभी। तो मैं आप मन ला भी दिखात हूँ। जय जोहार संगी हो, मैं रंजीत। होता है? मैं संतोषी। अबे चिंटू। हाँ, ये चिंटू ना है, हाथी है। स्वागत कर दे उंखर हमर परिवार चैनल में। हमर परिवार चैनल में आप मन के बहुत बहुत स्वागत है। आज के स्वागत है संगवारी हो, आज के ब्लॉग के स्टार्ट जीतू करत हे। मैं चश्मा लगा के बैठे, मोला बैठार दे हे डोकरी दाई बना के, चश्मा लगा के बैठे रही कही दे हे। अउ जीतू ह तैयारी करे हे आज खाना पीना बनाए के। का बनात हस जीतू? सोयाबीन आलू। तो का चीज बर बनात हस तैं? मैं हवं त। नहीं बेटा, नहीं, मम्मी तबीयत खराब है, जा। तोड़ दीजिए, ले। संतोषी के आँखी बहुत करवावत हे ना, आँखी जलत हे। तो 2 घंटे से लाइट भी गोल रहिस हे, तो कुछ नहीं कर रहिस हे। बताई बीच में बोला कि मोर आँखी पिरात हे कहिके, मैं ड्रॉप ला देता हूँ। तभी वो रेस्ट करत हे। तो मैं बनात हूँ खाना, चढ़ाए हूँ अभी ये दे छोटे डेचकी में। अउ मैं हा, मोला कहाथे सो जा रे, थोड़ा सा आराम करने के, लेकिन जल्दी नींद नहीं पड़े, तो मैं चिंटू ल पढ़ात हूँ। चिंटू परेशान करथे भाई। चिंटू ला चाहिए चश्मा हमर। कई ड्रेस में तोड़ रहे हुई है। तो हमन बहुत जल्दी ये दरी आँखी के इलाज करवाने वाला हन, डिसीजन ले लिए हन, ये दरी फाइनल हन बेटू। चिंटू सुस्ता रहिथे। हाँ जीतू। चल पढ़ा, चिंटू पढ़ा भाई। बता, का का सीखे बेटा चिंटू, बता दे। आप दिखात हन। आज मेरा छोटा चिट्टू, आज मेरा छोटा चिट्टू। उठना है ललिच। सुना चिट्टू, तालाब में देखे ना, बहुत कन फूल रहिस ना बच्चा, अउ ओमा बड़ा बड़ा फिश, अउ एक फिश का देखबे हैं, लाला जी कपड़ा नहीं पहने हैं, देखबे तालाब में देखे हैं। ते मोर भात हो गए तैयार। मैं बनात हूँ सोयाबीन आलू, संतोषी के भी फेवरेट और मोरो फेवरेट। तो मैं डाल दूँ सब्बे सोयाबीन ला। तेल भी गरम हो गए है, चलो टमाटर घलो चल दीजिए, कुर्बानी होगा फिर। East, west, north, south. East, west, north, south. ओल तो, ओल पिया दे, मतलब दवाई पिया संतोषी। कब सोई पता नहीं। निकल नहीं ले हमें हैं। चिट्टू? का चिट्टू? आइसक्रीम जी। आइसक्रीम। ले तो बोल बेटा। हाँ। हाँ। मैं थोड़ा सा लेटा था, तुम दोनों बाप बेटा वीडियो बना हा, का कर हा, कैसे बना हा, ते तुमन जान हा। मैं सो हूँ। चल, मोर जीरा के फोरन देवा गे हे। अब एमे डालहूँ प्याज भी ला। आलू के साथ। आराम से। आराम से। आराम से। मिक्स वेज। ढक दो। मैं, हाँ, संतोषी की आँखी में ड्रॉप डाल दे हूँ, नेचुरल ड्रॉप। ठंडई पहुँचाही आँखी ला, थोड़ा सा जलत तेल ला। अउ ये रुमाल मांगत हे, रुमाल। चिंटू परेशान मत कर, इसे एक वाला मोबाइल दे दे, कम ब्राइटनेस में। वो दे, देखत हे। पता नहीं कैसे हो गया खराब की आजकल। समस्याएं निरंतर। लाइफ में समस्या कोई कमी नहीं है। है ना बेटा? एकरो बर चश्मा बनाए पड़ही, छोटे वाले लेंस। एकरे बर मोबाइल देखते देखे बर। मैं तो अपन बनाए रहे हूँ, जानथो ना, ज़्यादा कुछ अच्छा मोबाइल इसे की कहते अपन बर लेट रहे मैं। मोबाइल चलाओ, लैपटॉप चलाओ, कोई फर्क नहीं पड़े। त मोर भात साग सब रेडी हो गए हे। सब्जी ये, और ये। दिखत नहीं है। चिंटू के लिए सब्जी भी तैयार हो गया है, उसका बाटल को ये पीने के लिए। आ बेटा, खाना खाबो यार। हाँ। चिंटू खाते खाते खाना खाएगा, देख रहे हैं बेटा। आकर, आकर। ए दे। यार उठा, खा ले। ये लाग ना सोयाबीन खा, देखो खाते तुमने। धो दे पानी में। चुप्पुर मत ऐसे कहिए। सुरुक मार सुरकुराम। एक कनिक पकड़ ले सर्दी ला। मैं अभी लेटे हव, तब तक जीतू ह चिंटू ल खाना खवात हे। पहिली चिंटू खा लिही ना, ओकर बाद फिर हमन खाबो। तो आलू म ना चिंटू खा लेथे, अउ जैसे सोयाबीन बने हे तो कई ठो सब्जी के साथ नहीं खावे, अउ दाल म एक टाइम खाथे अउ दूसरा टाइम दाल नहीं खाए। ओह सब्जी रहिथे तो दाल म बिल्कुल नहीं खाए। चिंटू खाना खा लिस हे, ओकर बाद फिर थोड़ा देर के बाद म ओला दवाई पिलात हन। तो सर्दी के दवाई ला हमन ह इसने रखे रहिथन, लइका बर काम आथे। कभी भी अचानक से सर्दी पकड़ लेथे ना, तो तुरंत तुरंत जैसे टाइम टू टाइम मतलब परेशानी होत हे, तो डॉक्टर घर नहीं जात बने रात बिकाल के, तेखर सेती रखे रहिथन। अब एखर तबीयत तो ऐसे हे कि उटपुटांग समय म ही खराब होथे, तो इसने दू चार ठो दवाई रखे रहिथन। हमन खाना खा लिए, जस्ट अभी खाना खा के उठे हैं ना, देखा समय कतका होथे, 9:35। केबीसी चालू करो। कर ले। तो आँखी ला अभी हल्का से आराम हे, काबर के अभी सो के उठे हन, मतलब थोड़ा से लेटे रहे हन, आँखी में ड्रॉप डाले रहिसे त अभी खाना खाए हन त मैं ह दे मेर थोकन बैठी हूँ। ले बंद कर दे, बंद कर दे, हो गया, हो गया। बैठूँ दे मेरा। बंद कर दे। चलन दे न, पंखा चला से तुमन लेवा हवा। आज मोल ठंडा जनावत हे। घुस ना जी सामने से, अंधियार हो गया। जीतू खड़ा हो गए, मेरे तो अंधियार आत रहे। चश्मा पहन ले। हाँ। ढीला होथे, जीतू वाले चश्मा हे, मोर में ढीला होथे। तो बहुत जरूरी हो गए हे ए दरी आँखी के इलाज करवाना। इतका दिन ले टाल टाल के रखे रहे हूँ, ए दरी करवाहूँ। सहावे नहीं, जतका टाइम जब आँखी हे परेशान करथे, ओतका टाइम एकदम जैसे साबुन के झाग ह आँखी में पूरा भर गए हे ना, तैसे आँखी खुले नहीं मोर, वो तर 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 आंसू निकले लगथे। अउ जेन मन देखी तेन मन ह का सोची, रोवत हे का, ऐसे कही, लेकिन मैं रोए नहीं ह। मोर आँखी ह इसने हो गए हे, अभी कड़वाहट हे आँखी में त, है ना, अउ आंसू भी निकलथे, तेखर सेती वैसने दिखथे। बैठ ना। का? का? अच्छा। मॉइस्चराइजर। मॉइस्चराइजर। चिंटू को लगा दे भाई। वो तो भागे लगथे। दवाई के नाम में भागथे। बिदा मांग ले संगवारी मन मेरा। आज तो ही मांग ले। बिदा नहीं मांगा मैं कब। हमला देहा बिदा, आप मन से फिर मुलाकात हुई दूसरा अच्छा से वीडियो के साथ ना। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।